سپريم ڪورٽ ڪراچي رجسٽري ۾ اڳوڻي وڏي وزير مراد علي شاهه خلاف توهين عدالت ڪيس جي ٻڌڻي هلائيندڙ ٽي رڪني بينچ ٽٽي پئي. جسٽس منيب اختر ڪراچي جي نالن واري ڪيس ۾ مراد علي شاهه خلاف ٻڌڻي هلائڻ کان معذرت ڪري ڇڏي. جسٽس منيب اختر چيو ته مان بنيادي ڪيس به نه ٻڌي رهيو آهيان، ان ڪري توهين عدالت جي درخواست تي ٻڌڻي نٿو هلائي سگهان. جسٽس منيب اختر جي معذرت بعد جسٽس محمد علي مظهر نئين بينچ جوڙڻ جي لاءِ چيف جسٹس ڏانهن درخواست ماڻي ڇڏي. ॿुधणीअ दौरान जस्टिस मोहम्मद अली मज़हर चयो त अॼु नई बेंच ठही वई त केस जी ॿुधणी अॼु ई थींदी, अॼु बेंच न ठही त केस जी ॿुधणी जुमे ॾींहुं थींदी. कराचीअ जे महमूदाबाद, औरंगी ऐं गुजर नाले जे मुतासिरनि खे मुआवज़ा न मिलण ते अॻूणे वॾे वज़ीर ख़िलाफ़ तोहीन अदालत जी दरख़्वास्त दाख़िल कराई वई आहे. नालनि जे मुतासिरनि जो ॿुधणीअ जे मौक़े ते सुप्रीम कोर्ट कराची रजिस्ट्री आॾो एहतजाज. मुतासिरनि चयो त अॻूणी हुकूमत वाइदा करण बावजूदु अञा ताईं मुतबादिल जॻहूं न ॾिनियूं आहिनि.